ये दानी बाबा तोहरे दुआरिया हो धर्मराज बाबा हो धर्मराज बाबा करी दी हो सेवक बेरा पार धर्मराज बाबा करी दी हो सेवक बेरा पार हो धर्मराज बाबा ये ब्रह्मदेव प्रसाद बाबू की ओर से हमारे पैड मास्टर को प्रभु के दरबार में शानदार 101 रुपए से पुरस्कार किए भगवान दानी महाराज की मनोकामना पूर्ण करें और बाबा भोले भंडारी भंडार भर रखे हैं। महान दानी दाता की जय हो, दाता की समस्त परिवार की जय हो। चलो लोक गाथा भगत प्रसंग के ओर धर्मा के माया कहें धूप कहें छाया कोई पापई ई नहीं छई पार भगवान आन के गुण गाबई छई दुनिया में हजार चलो अपने सबके बीच में पंजार बाबा गावे रहे ज्योति बाबा की प्रसंग तो पहला पनियार भगवान के ज्योति बाबा बनले है बरेला छोर में दोसर पनियार बनले है
उदय बाबा उज्जैनी नगरी में तेल के कारण आ तेसर पनियार बनले है, अंदु बाबा फूल के कारण आ चारिम पनियार बनले है बेनी बाबा दूध के कारण। श्रोता भगवान अपने सबके बीच में रंगील पाट भगत की व्यवस्था यज्ञकर्ता बाबू रंगीलो भगत की व्यवस्था करने छे और यज्ञकर्ता बाबू से आग्रह भी करबे जे रंगील पाट के जते मंडली छे सबके जे नाश्ता करते ओकरा नाश्ता करवा के तैयार करियो और जा तक में डांसर आर बने छे ता तक में बाबा हम अपने आर की सेवा करे छी जे कुछ त्रुटि गलती हेते अपने से बचा सके क्षमा करबे। एयन तरयामी ठाकुर जी लीला रचई छई दुनिया दुनिया संसार में। गोरबी के गौ गौरा गोसाई तोड़ई छई तोड़ाल के जोड़िए आ जोड़ाल के तोड़ई छई जे कोई भगवान के भक्ति दिल मन से करिए तेकर बिरा पार पार करई छइयो। प्रभु के माया कहे धूप और कहे छाया त श्रोता भगवान होइए मालिक चलू बहुत कम समय में अपने सब के बीच बहुत सुंदर प्रसंग रखे छी अंदु बाबा की प्रसंग जे भगवान अंदु बाबा के घर में एक मुट्ठी सीधा समर नहीं रहे आ धर्मराय बाबा अभ्यागत के रूप में अंदु बाबा के द्वार पर बैसल रहे आ अंदु बाबा के जे कहल के भोजन करा ता अंदु बाबा के घर में जे भोजन नहीं रहे ता आए भगवान देखियो केना के छुचका कोठी से अरवा मोती चावल आ मुंगिया दर्रल दाल भगवान गिराबै छै ए हो नई पिन्हे के लिए तन पार बस तार अनंदु बाबा के मुकुमा में रहे नई घर में सुतई के लिए अनंतु बाबा के चटाई रहे नई खाए के लिए भोजन नई डेढ़िया पर टाट आ नई बाध में अंदु बाबा के जमीन रहे अंदु बाबा जे गरीब रहे आ भगत जे गावे रहे ने आ भगत गावे ले जन निकले तब महीना दिन दू दू महीना चार चार महीना भगत गावे ले घर से निकलल रह जे भगत गाव के अंदु बाबा के गुजर चल जाए रहे आ चौदहे धूर के टीह रहे अंदु बाबा के जे डीह में घर अंदु बाबा के बनल रहे तब मैं की करे डीह के कात कात जे फूल के गाछ लगेने रहे तब फूल तोड़ ले आ समाज के माय बहिन के आगन आगन गोबर गोबर माय फूल चढ़ावी दे जय दिन अंदु बाबा के माय फूल दे समाज के लोग के तो समाज के लोग सीधा दे वे फूल के बेच तब माय ओकरा बना के भोजन क्या ले आ जे दिन माय फूल आगन आगन नहीं दे तो ओई दिन माय के कोई सीधा नहीं दे रहे तो ओई दिन मैं की करे शेर तरजू ला ले
आई समाज के आगम से कल वही समाज के माय बहन से अंदू बाबा के माय पैच ला ले आ भोजन क्या ले। जेकरा से अंदू के माय मकुमा में पैच लई हो अंदू बाबा कमा के घर में नहीं लाबे आ अंदू बाबा के माय ओय माय बहिन के घुरा के पैच नहीं दे रहे। एवं प्रकार से सबके घर से जब पैच ला ललक आ जब समाज के माय बहिन पैच नहीं दिया लागल ता आय अंदू बाबा के माय तीन दिन से भूखल प्यासल धर्मराज बाबा के ओसार पर बैस के माय जननी माय कुसुमावती मालिन आंख से आंसू गिरा के काने आ माँ के आंख से आंसू गिरे। पुरनी के दा माय के आंख से आंसू गिरई हो भगवान सबके मालिक ये कही राम माय जार से बेजार काने अकाहिया हो आ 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
अंधू बाबा के माँ धर्मराज बाबा की ओसार पजार से विजार काने हो ठाकुर जी आप कतेक दीन दूर मगुना में सहबैया Yeah.